हाँ। रसोई का सामान लियो तो बांध दिया। तो फिर लिख के दे दे, के के लेणा है? लिख के के देणा है, सारा ही खत्म हो रहा है, ये सारा ही। चलो, ले आऊंगा मैं। हाँ, ठीक है। ठीक। बस थमने सारा दिन यो फोन अर ताश ए दिखे सै के, और किमे कोनी दिखे के? ए, यू धरया फोन में, ये बता के कह थी? कहूँ के थी, सूजी ले आओ, तड़के नै अमावस है। सूजी ले आओ? और? परसों थोड़ा सारा सामान आया था, आज सूजी ले आओ, के करो तुम? माँ, घी भी खत्म हो रहा है। ले, इब घी के भी ऑर्डर आ गए। तो वा तो बेचारी कहेगी, और वा किसने कहेगी, तो तन्ने ना कहे तो। मन्ने ना कहे तो फिर किमे थोड़ा बहुत अपना हाथ बोच के भी काम चला ले। इब रोजाना का दिन होए घी लेने, 12-13 दिन होए घी लेने। वो तो थाम देखो ही, मन्ने के बेरा, हम तो रोटी खावां, वो भी सूखी खावां हम। देख, मैं भी चलाया करती घर का काम, दो-दो महीने काढ दिया करती एक महीना के सामान में। जी तो तेरा सारा काम तेरे हाथ में था। के करूं, इसके हाथ में बरकत ए कोनी। बनावै सै, बनाना इतना चाहिए जितना घर में लागे, फालतू बना के गेर दे सै, उसने नाली में धका दे सै। फिर नू सामान खत्म हो सै, उसने नू तो कोनी ज्ञान, दो चीजां की जरूरत सै तो इतनी ही बना ले। तो इस बात ने तू समझा उसने। के समझावे, जाके लिया सूजी। अर देख कितनी देर होगी पानी की कही ने, उस पे एक गिलास पानी का कौन ले आएगा? तो ना सुने तो बालक के बात होगी, दोबारा फिर कह दे। हाँ, बस। ये ल्या दे पानी का एक गिलास। ठीक सै, हमने तो और किमे काम सै कोनी। पानी पी ले, पेट में सूख गया, कोई बार उतना बात नहीं। तो बाजूं ना तो के करूं, सांस तो कोनी लेने दे मन्ने। यार, सारा दिन तो बहू काम करे, तू फाट तोड़न लग रही, अर फिर भी तन्ने सांस ना लेने दे, क्योंकि इसी कोई हड़ मसला होता ना। हाँ, मैं तो कोनी चलाता, मेरे तो या चिंता हो रही है, घर का खर्चा ना फटदा ही। थारा चटोरपणा तो हमने काढ के छोड़ेगा। हाँ, जा बैठ तासां पे, चटोरी भी फिर मैं ही बता दी। और बोलना चाहिए, ले आइए। यो के? के? सूखी टिक्कड़? सब्जी कोनी? सब्जी की बची है। सब्जी बची कोनी? थोड़ी फालतू बना लेंदी फिर। क्यों का ना बची तो ये मिर्च तो खा लूंगी मैं तो। मिर्चा तो खा लूंगी। और इतनी महंगाई की सब्जी की बना है इतनी। क्या की चिंता में पड़ रहे हो? के चिंता पड़ रहा राकेश? वो तने सीरी कोनी मिला था के? अच्छा। यार वो कल गांव गया था, इतनी कोनी आज। कोई काम हो गया वहाँ? ना तो डटै कोनी वो। दुकान वाले के फोन आ भाई, मेथी पालक काट के पहुंचाने उनकी। अच्छा। और इब क्यों आज पानी लगना टाइम से, पाछा पानी बंद था। अच्छा। छोरा गेल ना पड़ी रहा करो तुम। अर बेटा नू कह दी, हाँ। बेसन खत्म हो रहा, बेसन ल्या दे। बेसन? मेरे हिसाब से परसों परले दिन तो सामान लाया हूँ, इतनी जल्दी खत्म भी कर दिया सामान। बेरा नी बेटा, तो नू कह थी बेसन खत्म हो रहा माँ। तू छोड़ बेटा इन बातों, तू रोटी खा ले जा, 1 बज रहा। तू ऐसे बात भी लागे लेने दिया कर। दुकान पर तो है, छोड़ रोटी खा लेने दे, 1 बज रहा है, देख। कोई ना, मैं ला दूंगा फिर, ला दूंगा। कोई फिर मैं रोटी नाटूं सूं। हाँ, तो ला दूंगा फिर। तो तू तो आंदी छोरा के गेल पड़ ली, सामान लेना, पाछा बता दे, बता दे। देखिए, सारी बात छोड़ दे। हाँ। आज तो तू छोरा का धमकावै सै मन्ने। अर कल बहू के कानी पड़गी ना बात, और मेरे सर पर आया करेगी। पहला ही कोनी थापदी वा मन्ने किमी। तू छोरा नहीं, दुकान बता है, 1 बजे है, पर रोटी राटी तो खा लेने दे, पाछा बता दे, रोटी खा पाछे। मेरा है ना आंख मत ना ठावे, बता दी देते। आज तो कह दी, आइंदा कह नहीं देगा छोरा का मन्ने। तो और के कहूँ? माजना संभाल दे सै मेरा की बात माजना है। तो तन्ने तो कोनी दिखा छोरा सवेरे लिकड़ के गया दुकान पर, रोटी भी खाओगा की ना? क्या दाल तासां ने लड़ाई मच गई के? तासां लगे क्यों मचा थी? तो? ता दिमाग खराब करते है। हाँ, बस घर का खर्चा तो ठाणा ही पड़ेगा। तो ठाणा लाग रे रे। इब कितना कमाओ तो छोरा? आगे बालक भी होने सै। या बात तो तेरी स्याणी सै, फिर के करूं? अपना ढूंढ बसाण खातर बंदा नीचे जीभ दाब रही सूं। बोलदी कोनी स्याणा मैं तो, मन्ने तो दिक्कत सै। के दिक्कत सै? बेरा कोनी, तम तीसरे दिन कदे आज यो कोनी, आज वो कोनी, यो छोरा ले ले हार लिया बेचारा। के करूं मैं? छोरा ने तो नुए कोनी बतांदी। सारा दिन इब चूरमा बना लिया, इब हलवा बना लिया, इब खीर बना ली, इब और किम बना लिया, के डोसले मोसले के हो सो, मन्ने तो कहने भी कोनी आंदे। सारा दिन पूड़े पापड़ी चाले हैं उसके। कुआं करा रहा की देखो तुम, जद बेरा पाटा थमने। इब हमने के बेरा तै खास है, बाबू खास है। हाँ, खाऊं सूं, बहू खाऊं सूं। कदे खाए भी थे मन्ने? तेरे टाइम में सूखे टिक्कड़ खाया करती, जद मेरा ढूंढ ठीक ठाक चल रहा था। जदे बन गई इतनी बड़ी कोठी। बासी रोटी सेक के चा गेल खा लिया करती। तो मेरे राज में तो कोन खाए तन्ने? इब छोरा राज में तो खाण लागी होगी ये पूड़े पापड़ी। खाण लागी, खाण लागी। इब ती तो छोरा बहू कहा करते, इब तू भी कहण लाग्या के? तेरे धोरे तो बैठणा भी महाभारत सै। मैं तो जाऊं सूं, सत्संग वाली बाट देखदी होंगी। हाँ, ना तो कुत्ता गेल पड़ दिया मेरे को। हे भगवान, के बेरा इस घर में के बेरा है भाई? चल रहण दे, तन्ने के करणा, तो अपना ताशे दो बाजी मारे भाई। अरे क्यों है, जल्दी आ जा ना। हाँ, बस आई हम। जल्दी लिया। और पेट कुतर कुतर करण रहे हैं। ले आई? हाँ, ले। खीर ले आई? खीर लाई हूँ। खीर? और? आज मंगलवार भी कोनी, क्या की बनाई है? मन्ने ना बनाई, मैं तो रसोई में पाई धरी है। रसोई में पाई है? कर गया होगा माँ का जी खाण का भी, बड़ी बुड्ढी है, बना ली माँ ने। तो तू भी खा ले फिर। मन्ने ना भावै, मैं खाया करूँगी मीठा चीज, मैं ना खाया करूँ। कोन भावै? ले लेती थोड़ी तू भी। चलो ठीक सै तो। खा लो तम, जाओ नहीं पे। ठीक, खा ले। बाबू ने खा ली तुझे? हाँ, सारे खा ली। बता, 1 बज गया, उसने नू कोन दिखता के माँ आ गई। ये रोटी बनी हो तो रोटी दे दे, मैं गोली लूंगी। क्यों करेगी वा सुनवाई? पड़ी होगी अपने खाट तो सुत्ती। आए सुणता कोनी इतने। बता, के कमरा दूर सै? मन्ने एक घालणी पड़ेगी। देख ली उसकी तो बाट। गोली लेणी सै, उसका भाव तो चाहे काल मर जी, आज मर जी। चाची। ये कोनी बेटी आ रहा, सुत्ती पड़ी होगी। बता, रोटी भी ना बना रखी। इसने करया के फिर सारा दिन? इसमें के बना रखा है? अच्छा, हलवा। यो सूजी और यो घी नू जा सै फिर। ले, गोली तो लेनी पड़ेगी, थोड़ा सा हलवा ही खा ले। बाकी छोरा आओगा जद बताऊंगी भाइयों, देख लो थम। बता, इब इस पर रोटी कोन बनी, फिर रोटी क्यों बना दिया? तो हलवा खावै सै। ठीक है, छोरा कड़ती बाला बाला है इसका, होया करे थोड़ी मोटी, इसका तो रोज का काम हो गया। अच्छा माँ, हलवा? तो तू नू कहती मैं रसोई में बड़ती ही कोनी। हाँ बेटा, मन्ने ना बनायो। हाँ, तो ये कौन बना गया? दे दे उसका नाम फिर। बेटा, उसे ने बनाया फिर। मैं तो रोटी कोन पूरा की थी, गोली लेने खातर मैं खाली थोड़ा यो खा लिया। अच्छा, तो। मतलब गोली हलवा तो ली जा है। बेटा, किम पेट में तो चला जागा। तड़के गए थे सत्संग में, लिकड़ गई, बाकी बड़ी हिम्मत हो। तो माँ, माँ नू बोला सत्संग में ना जा, हलवा ना खा, लेकिन नाटो भी क्यों हो तम? बेटा, मैं इब भी कहूँ सूं, मन्ने कोनी बनाया, उसे ने बना रखे सै। बेरा कोनी, उस दिन तो नू कहती मैं रसोई में भी कोनी बड़ती। फिर मैं कोनी बड़ती। तेरा ब्याह होया जब पाछे मन्ने तो रसोई छोड़ रखा, रसोई, रसोई कोनी, मन्ने तो सब एक ही छोड़ रखा सै। छोड़ रखा है। को नाट रह गए, धरता है, ना खाओ तुम, कम से कम बता तो दो। ठीक कहूँ सूं, मन्ने कोनी बनाया यो। उसे ने बनाया सै, मैं तो आई थी बाहर ते। आई थी बाहर ते। ठीक सै, खा लो। खा लिया रे। बहू ने के करे, बेटा ये गेल पड़ रहा। हाँ, को महंगी इतनी, इतनी तो। चलो और छोड़ बात तो रहने दे। एक बात बताऊं, आज तो ना दोनों माँ बेटा की लड़ाई होगी और मन्ने तो कसुता मजा आया। चलो उरे ही छोड़, तू नू बता, भाभी तो ठीक रहंदी होगी? कोनी रहंदी? नू किस तरह सहमी बोले हवा तेरे? उसने शर्म ना आती सासू को सहमी बोलती हैं? ले एक बार फोन दे उसतै, ले मैं बात करूंगी। कितने कोनी बोले सै मिले, समझण का कोनी। हाँ, ले पकड़ा दे। हाँ, हेलो भाभी। के धरया रोज रोज की लड़ाई है, मन्नै बताओ तुम। थमनै ना मेरी माँ जैसी सासू कोनी मिलेगी। मेरी सासू जैसी सासू मिल जांदी तन्नै, तो फांसी खा के मर जांदी। हाँ, इतनी देर में काट गी फोन, क्या ना सुने थी या। के जीणा सै मेरा, जद बेटे नै कोनी भरोसा। इसके बाप आली तो धक जाया करती, ले मजाक में कहंदा होगा, तो बेटे नै इतना बड़ा जुल्म कर दिया। राकेश की माँ। हाँ, आ जा। आज क्यूकर सिर बांधी पड़ी है? आ जा बेटा, तन्नै बताऊं मैं क्यों सिर बांधी पड़ी है। क्या हो गया? हो गया, उसके बारे में तो क्यों पूछे ना। के बात है? आज तो राकेश ने मेरे के लिए इसी माड़ी करी है कि खा ना कुत्ते खीर। हाँ। क्या होया? मैं आई थी बाहर तै, सत्संग में तै। हाँ। और मैं उस बन्ना ना रुक्के मारेगी, कोई टुकड़ा दे दे, मैं गोली ले लूंगी। पर वा किसकी उठ के आवे? पर सो गई होगी तो बालक सै, लागी होगी, आप काम कर देना, हार गई होगी बेचारी। कितना काम सै अपने घर में, बंध रही है 10-20 म्हैस। और रही फिर दूसरी बात, वा ले सो गई होगी, कोई बात कोनी। मैंने जाके देखा रसोई में, वहाँ टिकड़े पड़े होंगे, ले खा लूंगी, गोली ले लूंगी। रोटी तो एक और एक टुकड़े वो भी जला पड़ा है, हलवा बना रखा है, मैंने वो इतना सा खा लिया। हाँ। आंदा ही देख के मेरे कानी, न्यू कह बोल्या, माँ, बोल्या, तू बना बना के तो खुद खावे है, और नाम उसका लगावे। न्यू बोल्या तन्नै? हाँ। राकेश? राकेश या तो बोल्या। कहीं कोनी सके बात। मैं मानूं कोनी या बात राकेश की। थम आज भी इसे मोह में डूब रहे हो, नाश हो लिया घर का, तड़ा होण पर चल रहा है। इसका मतलब थारी नजर में आज भी मैं झूठ बोलूं? न्यू क्यों करे फिर तू? और क्या करूं? ना, न्यू नहीं करया कर। तेरे बालक सैं फिर? ये मेरी जगह तो कोनी इस घर में। अगर मेरे बालक होते तो मन्नै या बात ना कहते। तेरा घर में जगह कोनी, और घर किसका है? तेरा ही है। न्यू ना कर बस, बुझा उसने भी। ये भी उनको शर्म कोनी, क्या तो माँ बाबू बोल रहे हैं, नहीं तो इतनी और पीछे बालक ना मुंह दिख्या करे। भाई देखा बाबू क्या तो बोल रहा है। ले ताई रह लिए, तन्ने सौंप दिया मन्नै तो यो घर बार। ना, न्यू नहीं करया कर, कट जाए बावली बुढ़ापा में भी। मैं तो चाली। ना, बैठ रे। तो अनाथ आश्रम तो ओटेगा। हाँ, ओटेगा। छोरे की बेइज्जती होगी इसमें। वो थारी माँ की आवाज आंदी होगी, के कहण लाग रही है? हाँ, मैं सुनने लग रही है। फिर इसमें गलत के कहने लग रही है? तम न्यू बताओ, मैं सेवा करती कोनी? बेटी बनकर तो सेवा करने लाग रही हूँ, फिर भी यो हाल है। ये मगरमच्छ वाले आंसू ना बहावे। मन्ने सारी बात का बेरा जो इस घर में होने लग रहा है। के बेरा तमने? थम भी लागे मेरे पीछे। मेरे सिर पर टेक और साची बता कि ये चटोरपण वाला सौदा कौन करया करता? जो तन्ने तेरा पति प्यारा, साची बताइए। मैं ही खाया करती। ये मेरा तो जी कर जाया करता खाण नै, मन भी कर जाया करे, न्यू क्यों था? अब मैं न्यू कोनी कहता, मन कोनी करता, मन करा तो खा। इब तन्ने एकली ने लुक के खा लिया, हैं? मैं तो चलो कोनी रहंदा, बाबू भी कम रहे है, लेकिन माँ अर तू ही तो रहो, और घर में बता कौन है? मैं न्यू सोची कदे छोह में आवां मन्ने। के छोह में आणा होता बताइयो? मैं आश्रम में कोनी जाण दूं माँ ने, अपनी बेइज्जती होवे है। बेइज्जती के है? हाँ, बेइज्जती होवे है। आश्रम में जाके बेइज्जती हो जाएगी कोई? और मैं कोनी जाण दूं, जाऊं तो मैं कह दूंगी, माँ, मेरे को गलती होगी, मैं गलती मानूंगी। देख, कदे किमे उल्टी सीधी कह दे। कहने दो, मेरी माँ है ना, मैं सुन लूंगी। एक आधी बात कहेगी वो, मेरे गुमड़े को लिकड़े, ठीक सै? अरे मैं जाऊं माँ धोरै, कदे चली जा ना माँ। इतनी इतनी इज्जत राखी मैंने उनकी। माँ, मेरे तै गलती होगी, बना बना के तो मैं खाया करती, लेकिन थारा नाम ले दिया करती मैं, मन्ने माफ कर दो। लागी बेटा तेरा अक्कल। कर दे माफ। थम किते ना जाओ माँ, उरे रहो तुम घर में। होगी गलती। हाँ माँ, मेरे लाग गई अक्कल। अब थम किते ना जाओ, थम उरे रहो। कोई बात ना बेटा, सवेर का बोल्या शाम ने घरां आ जाना, उसने भूल्या ना जाणिए। अर बेटा माफ करना, मन्ने तू कसूरवार कर ठहराई थी। मन्ने माफ कर दो, मेरे मन में भी कोई ऐसी कोई बात कोनी थी जो तुम सोच रहे थे। और हुआ तू तो भरोटा बांधी बैठी थी, न्यू कर, बहू न्यू कर, छोरा न्यू कर, बस। मन में कोई बात रखनी भी नहीं चाहिए कदे। ये तुम चली जाती, दिक्कत हो जाती। मन्ने तो थम दोनों ए माफ कर राखे हो। हाँ, या तो है, माँ तो माँ है। जा कर ले काम, पड़े रह। रुको, इब एक काम तो कर लो भाई। हाँ। इब ते तो एकली खाया करती। हाँ, हाँ। इब सारां खातर बनवा ले वो। हाँ, बना। हैं? इब बना ले। इब बना के ले सारां खातर, जा। जा। ठीक सै, मैं ले आऊंगी। इब ले सारां खातर बना के। जब तो एकली खाया करती। लिया।